त जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के मोर नया व्लॉग में। आज चलते हैं घूमने बिलासपुर। आज घूमे जात ह, देख सकत ह, आज बढ़िया पैंट कपड़ा पहिने हव आज मैं, नहीं तो ज़्यादातर मैं लोअर टी शर्ट में ही रहिथव। महीना, 2 महीना, 3 महीना में एक बार अइसना पहिन लेव तो बहुत हे। तो आज घूमे चलते हैं, ओकर कुछ वीडियो आप मन ला दिखाबो व्लॉग में, तो बने रहा व्लॉग में। चलो चलते हैं। तो ये मैं जाए बर निकल चुके हूँ और ये आप मन ला दिखात हूँ मोर गाड़ी, जो कि बहुत काम के हे, बहुत साथ देथे मोर समय में मोर गाड़ी बहुत। ये देख सकत ह मोर गाड़ी, जो कि धूम गाड़ी हे, स्प्लेंडर प्लस, 10 साल से ज़्यादा हो गए। और ये मोर दोस्त आत हे, जो कि गाड़ी चलाही अभी, मैं पीछे पीछे वीडियो बनाहूँ। चली यार, चलते हैं, ले चलाते ही हैं। मैं चला? चला ना, मैं वीडियो बनात हूँ। अरे चला ना यार। चल ना, ओती चलाहूँ मैं। चल भाई, चलते हैं। गाड़ी चालू होही एक बार में, टेंशन मत ले। यस, देखे, एक बार में चालू हो गया। चलो बॉस। कुछ नहीं यार, धुआं है, धुआं। पुराना गाड़ी है ना। वो नहीं। ये देख सकत ह हमार गांव के रोड, जो कि आगे लाल खदान से होते हुए बिलासपुर में मिलही। बिलासपुर के भाई मन सुने हो चौकी कॉलेज, आगे मामा ला दिखा। ए, हारन मारे टोकरा। चली गा। ये हमन चौकी कॉलेज पहुंचने वाला हन संगवारी हो, देख सकत ह चौकसे कॉलेज, चौकसे इंजीनियरिंग फार्मेसी कॉलेज। ये कॉलेज के ग्राउंड। ओ बाबा, कोई पता नहीं चला कि मैं वीडियो बनात हूँ, मोबाइल ऐसे कर दिया। ये चौकसे कॉलेज के मेन गेट, ये देख सकत ह। बहुत खराब है ना। कौन है? ये हमन गांव से बाहर आ गए हैं, देख सकत ह, सिटी पहुंचने वाला है। बहुत ही अच्छा व्यू है। कैसे लागत भाई? हाँ। बढ़िया लागत है? बढ़िया। एक पुलिस वाला आत, पुलिस वाला गिस देखे हो। बहुत भीड़ है रोड ह, देख सकत ह। बाप रे, वहाँ सामने चेकिंग चलत हे। सुना, चेकिंग चलत हे टोबो। बाइक वाला नहीं रोका। हाँ, वो दे रोकत हे, रोकत हे। चल, चल, मोड़, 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 मोड़। बच गए चेकिंग। चेकिंग चल रहा था भाई। अरे जाओ, जाओ, नहीं पकड़ेगा। अरे पकड़ रहा था, सामने आ रहा था। पकड़ रहा था अभी यार। अरे नहीं, नहीं भाई, भाई, रहन दे, रहन दे। मतलब कैसे, रहन दे, क्या आगे चेकिंग चल रहा है, मतलब समझ नहीं। ऐसे ही पकड़ रहे हैं। हाँ। लाइसेंस नहीं। हाँ, तो कैसे यार, बिना लाइसेंस के तो धंस जाएंगे। आप मन देखे हो, हाँ, चेकिंग चलत रहिसे, तो चेकिंग से भाग के हमन एती दे शॉर्टकट रद्दा से जात हन। बच के, चेकिंग में पकड़ा गे रहितेन। 100-200 रुपये हमर चल दे। एती, एती, एती। एहनो है। हमन ला चेकिंग के डर से एती बर भगे ल पड़त हे, जो कि ट्रेन जात हे। रास्ता में तो पानी भराया है, कैसे करेंगे अब? खिलाड़ी, खिलाड़ी। नहीं रे, बेकार है भाई। हैं? बेकार है। पूरा फंस जाबो ना अंदर में। नल्ली पानी है ना। चेकिंग के डर से हमन ला कहाँ कहाँ से भगे ल पड़त हे, देख सकत ह संगवारी हो। पूरा ओलकी कोलकी बस्ती म जाय ल पड़त हे। मस्त रोड म जात हे, पुलिस वाला मन ला कुछ काम नहीं है। देख रहा हूँ का? आदमी देख के रोकत हे वो मन, पुलिस वाला मन। ये संगवारी हो, जात हन हमन आगे मेन रोड में, चेकिंग के डर से शॉर्टकट में भागते हुए। ये हमारे गांव के आगे वीडियो में बने रहा। हाँ, ये हमारे गांव के ओवरब्रिज है, लाल खदान ओवरब्रिज, हावड़ा ब्रिज। ये देख सकत हा, हावड़ा स्टाइल में ब्रिज बने हे। गाड़ी बढ़िया स्टाइल में नहीं बनावा है, हावड़ा स्टाइल में बना। पूरा गाड़ी जाके साधन नहीं रहिसे, बार बार यहाँ ट्रैफिक हो जाए तो हम आए हैं। ये देख सकते हैं। हावड़ा लाइन, हावड़ा। ये देख सकत हा, थोड़ा काम के लिए रुके हैं। फैब्रिकेशन की दुकान है, यहाँ लोहा वाला काम कराना, अपन लिए आए हैं। ये लोहा वाला काम है, हमन ला काम कराना रहिसे, लेकिन दुकान में कोई नहीं दिखत हे। भाई पूछे ल गे हे, नहीं है का भैया कोई? फोन लगा ले, बोला तो वाला नंबर। हाँ, इस नंबर पे फोन लगा ले। हाँ, ये नंबर में फोन लगा ले, वो कहत हे। फोन लगाते हैं। तो संगवारी हो, हमन आ गए हन रामा मैग्नेटो मॉल के पास, बिलासपुर में। ये देख सकत हा मॉल आप मन। ये सामने वाला जो हवय, वो रामा मैग्नेटो मॉल है बिलासपुर के। यहाँ पास हमन ला कुछ काम रहिसे, काम निपटाते हैं, फिर बनही तो मॉल घूमे जाबो, मतलब मॉल दिखाबो। कुका, कुका खा, कुका खा। त हो गे संगवारी हो, हमर काम तो नहीं होइस, जे काम बर आए रहेन। अब जात हन घर, मिलते हैं अगले वीडियो में। नेक्स्ट वीडियो में। तो बने रहा इसने चैनल में, और वीडियो ला देखा पूरा, अभी मोर सपोर्ट करा वीडियो ला, ठीक है। जय जोहार, जय छत्तीसगढ़।